छा आहे? केनाल ठाहींदा त सुठो पियो आहे। मां छा कयां केनालनि खे? पाणी न हूंदो असांजे ठाहींदो। असां तो न बचड़ा हूंदूं असां नथे सोचे। हा पुट तूं सच थो चईं। जे ही केनाल ठही विया त समूरी सिंध जा बचड़ा ईअं रुली वेंदा। हा मूंखे अव्हां जी बका जे लाइ सोचणो आहे ऐं निकिरणो आहे। जे ही केनाल ठही विया त असांजी सिंध जूं ज़मीनूं बंजर थी वेंदियूं ऐं सिंध जे मारोड़नि जा बचड़ा तड़पी तड़पी मरी वेंदा। जे पाणी न हूंदो त ही शहर बर्बाद थी वेंदा, ही ॻोठ बर्बाद थी वेंदा। तंहिंजे करे असांखे निकिरणो पवंदो। तो असांखे जाॻायो आहे, तो असांजो ज़मीर झंझोरियो आहे ऐं असां हाणे ज़रूरु निकिरंदासीं अव्हां जी बका जे लाइ। हाणे असांखे इहा सुस्ती छॾणी पवंदी।